गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः मातापितृभ्यो नमः श्रीमन्नारायण रामानुजेभ्यो नमः श्रीमते रामानुजाय नमः ఓం నమో వెంకటేశాయ. తుమ్కుంట స్వయంభూ సింహంకు శ్రీ కళ్యాణ వెంకటేశ్వర స్వామి దేవాలయంలో ప్రతిరోజు కూడా వేద పఠనంలో భాగంగా ఈరోజు యజుర్వేదంలోని 11వ అధ్యాయాన్ని మనం చదువుకుందాం. హరి ఓం. క్షత్రస్య యోనిరసి క్షత్రస్య నాభిరసీమాత్వాహి సీన్మా అమాహిషీః నిశసాసదృతవ్రతో వరుణః తత్స్యాస్వాసామ్రాజ్యాయ సుక్రతుః మృత్యోః పాహి విద్యోత్పాహి దేవస్య త్వా సవితుః వసవేశ్వినోర్బాహుభ్యాం ఓష్ణో హస్తాభ్యాం అశ్వినోర్భ్యైషజ్యేన తేజసే బ్రహ్మవర్చసాయాభిషించామి సరస్వత్యై వైషజ్యేన వీర్యాయన్నాధ్యాయాభిः షించామీంద్రస్యేంద్రియేణ బలాయ శ్రేయసే విషించామి కోశీకతమోశీకశ్రేయిత్వా కాయత్వా సుశ్లోకసుమంగళసత్యరాజన్ శిరో మే శ్రీర్యశో ముఖం త్రిషి కేశాశ్శ్మశ్రోణి రాజా మే ప్రాణో అమృత సమ్రాట్ చక్షుర్విరాట్ శ్రోత్రం జిహ్వా మే భద్రం వాంగ్ మహో మనో మన్యుః స్వరాట్ భామః మోదా ప్రమోదా అంగుళీరంగాని మిత్రం మే సహ బాహో మే బలమింద్రియ హస్తో మే కర్మవీర్యం ఆత్మా క్షత్రమురో ఓం మమః. పుష్టిర్మే రాష్ట్రముదరమసౌ గ్రీవాశ్చ శ్రోణీః ఓరో అరత్నే జానునే విశో మేంగాని సర్వతః నాభిర్మే చిత్తం విజ్ఞానం వాయుర్మే పచితిర్భసత్ ఆనంద ఆనంద నందావాన్ధో మే భగः సౌభాగ్యం వసః జింఘాభ్యాం పద్భ్యాం ధర్మోస్మి విశిరాజా ప్రతిష్ఠితః ప్రతిక్షత్రే ప్రతిష్ఠామి రాష్ట్రే ప్రత్యశ్వేషు ప్రతిష్ఠామి ఘోషోః ప్రత్యంగేషు ప్రతిష్ఠామ్యాత్మన్ ప్రతిప్రాణేషు ప్రతిష్ఠామి పుష్టైః ప్రతిజ్యావా పృథివ్యోః ప్రతిష్ఠామి యజ్ఞేః త్రయా దేవా ఏకాదశ త్రయస్త్రీషాసురాధసః బృహస్పతి పురోహితా దేవస్య సవితుః సవే దేవా దేవైరవస్తుమాః ప్రథమా ద్వితీయా స్మృతీయా సత్యేన సత్యం యజ్ఞేన యజ్ఞోః యజుర్విర్యజోషి సామభిః సామాన్యభిర్రుచః పురోనువాక్యాభిః పురోనువాక్యాయాజ్యాభిర్యాజ్యాः వషట్కారైర్వషట్కారా ఆహూతిభిరాహూతయోः మే కామాన్ సమర్థయంతు భూః స్వాహా లోభాని ప్రయతిర్మమత్వం మా ఆనతిరాగతిః మా ఉపనతిర్వస్త్వస్తి మజ్జామ ఆనతిః యద్దేవా దేవహేళనం దేవాశ్చక్రుమా వయం అగ్నిర్మా తస్మాదేనసో విశ్వాన్ముచ్యంత్వహసః యది దివా యది నక్తమేనాసి చక్రుమా వయం వాయుర్మా తస్మాదేనసో విశ్వాన్ముంచత్వహసః యది జాగ్రద్యది స్వప్నః ఏనాసి చక్రుమా వయం సూర్యో మా తస్మాదేనసో విశ్వాన్ముంచత్వహసః యద్గ్రామే యదరణ్యే యత్సభాయాం యదింద్రియే యచ్చూద్రే యదర్యే యదేన చక్రుమాః వయం యదేకస్యా యధర్మణి తస్యా వయజనమసి యదాపో ఆజ్ఞా ఇతి వరుణేతి శపామహే తతో వర్ణనో ఓంచః అవభృత నిచుంబునా నిచేరురసి నిచుంబునః అవదేవైర్దేవకృతమేనోః యక్షమధ్యైర్మధ్యకృతం పురురాప్నో దేవారిషస్వాహిః
समुद्रे ते उदयमस्तुन्तः संत्वा विशन्त्वा शधेरुतापः सुमित्रिया नाप ओषधयः सन्तु दुर्मित्रियास्तस्मै सन्तोः योऽस्मान्वेष्टियं च वयं दिश्मः द्रुपदादिना मुमुचानः स्विन्नस्नातो मलादिवः पूतं पवित्रेणेवाज्यमापः शुन्दन्तु मैनसः उद्वयं तमसुस्परिस्वः पश्यन्त उत्तरं देवं देवत्रा सूर्यमगन्मज्योतिरुत्तमम् अपो अद्य अन्वचारिष रसेन समसृक्ष्महि पयस्वानग्नः आगमं तं मासः सुजवर्चसा प्रजया च धनेन च एदोऽस्ये दिशीमहि समिदसि तेजोमयि देहि समाववर्ते पृथिवी समुजा समुसूर्यः समविश्वमिदं जगत् वैश्वानरज्योतिर्भूयासां विभून् कामान् वैष्णवै भू स्वाहा अभ्याददामि समिदमग्ने व्रतपते त्वयि व्रतं च श्रद्धां चोपैमीन्दे त्वा दीक्षितो अहं यत्र ब्रह्मा च क्षत्रं च संयोचोचरतः सः तं लोकं पुण्यं प्रज्येष्ठं यत्र देवासहाग्निनाः यत्रेन्द्रस्य वायुस्य संयुञ्ज्योचरतः सः तं लोकं पुण्यं प्रज्येशं यत्र सेतिर्न विद्यते आशोनादे आशोः पृच्छतां वर्षावरोः गन्धस्ते सोममोतु मधाय रसो अच्युतः सिञ्चन्ति परिषिञ्चन्त्युत्सिञ्चन्ति पुनन्ति च सुरायै बभ्रैः मदे किन्वो वदति किन्वः दानावन्तं करम्बिनमपोपवन्तमुक्तिनम् इन्द्रप्रातर्जुषस्वनः बृहदिन्द्राय गायतो मरुतो वृत्रहन्तमं येन ज्योतिरजनयन् ऋता वृतो देवं देवाय जाग्रविः अध्वर्यो अद्रिभिः सुत सोम पवित्रः आनयः पुनाहीन्द्राय पातवे योः भूतानामधिपतिर्यस्मै लोका अधिष्ठिताः य ईशे महतो महास्तेन गृह्णामि त्वामहं मयि गृह्णामि त्वामहम् उपयामगृहीतोऽस्य स्विभ्यां त्वा सरस्वत्यै त्वेन्द्राय त्वा सुत्रा आम्न एषते योनिरश्विभ्यां त्वा सरस्वत्यै त्वेन्द्राय त्वा सुत्रामेः प्राणापामेः अपानपाश्चक्षुप्या श्रोत्रप्राश्च मेः वाचो मे विश्वभेषजो मनसोऽसि विलायकः अश्विनकृतस्य ते सरस्वती कृतस्येन्द्रेण सूत्राम्ना कृतस्यः उपहूतस्य भक्षयामि समिद्ध इन्द्र उषसामनीके पुरोरुजा पूर्वक्रुद्धा वृधानः त्रिभिर्देवेस्त्रीशतावज्रबाहुर्जगानवृतं विदुरो ववारः न राचः प्रतिशूरो मिमानस्तनोतपात् प्रतियज्ञस्य दामः गोभिर्वपावान्मधो न समञ्जन्हीरैन्यैश्चन्द्रीयसी प्रचेताः ईडितो देवैररीवाः अभिष्टिराजो वानो हविषा शर्धमानः पुरन्दरो गोत्रविद्वज्रबाहुरायातो यज्ञमुपनोजुषानः जुषानो बर्हिर्रविरान्न इन्द्रः प्राचीनसीदत्प्रदिशा पृथिव्याः उरुप्रदा प्रदमानस्योनमादित्यै रक्तं वसुभिः सजोषाः इन्द्रं धुरकवत्योः धावमानवृषाणां यन्तु जनः सुपत्नीः द्वारो देविरभितो विश्रयन्ता सुवीरा वीरं प्रदमाना महोभिः उषासा नक्ता बृहति बृहन्तं वयस्वती सुदुषे शूरमिन्द्रं तन्तुं ततं पेशसा संवयन्ति देवानां देवं यजतः सुरुक्मेः देव्यामिमानामनुषः पुरुत्रा होताराविन्द्रं पदमासु वाचाः मूर्धन्यज्ञस्य मधुना दधाना प्राचीनं ज्योतिर्हविषा वृधातः तिस्रो देवीर्हविषा वर्धमाना इन्द्रं जुषाना जनयो नानपत्नीः
अच्छिन्नं तन्तुं पयसा सरस्वतीणा देवी भारती विश्वतोर्ति त्वष्टा तदच्युष्म इन्द्राय वृष्णे वागो अचिष्टुर्यजसे पुरोने वृषाय जन्वशनं भूरिरेता मूर्धन्यज्ञस्य समनक्तु देवाः ॐ वनस्पतिरवस्पुष्टो नभास्मैष्मे पाशैस्मन्या समुञ्चञ्च मिता न देवः इन्द्रस्य हवैर्झठरं पृणानः स्वदाति यज्ञं मधुना घृतेन स्तोकानमिन्द्रं प्रतिशूर इन्द्रो वृषायमानो वृषभस्तुराशात् घृतवृषा मनसा मोदमानाः स्वाहा देवा अमृतामादयन्ताम् आयत्वेन्द्रो वस उपना इह स्तुवः सदमादस्तु शूरः वावृदानस्तवीशीर्यस्य पूर्वेर्योर्नक्षत्रमभिभूतिपुष्यात् आन इन्द्रो धूरादान आसादभिष्टि कृवसे यासदुग्रः ओजिष्ठेभिर्न्योपतिर्वज्रबाहुः सङ्गे समुत्सुतुर्वने पृतन्योन् आन इन्द्रो हरिभिर्यात्वच्चार्वाचीन्वसे राधसे च तिष्ठादिवज्री भगवा विरप्क्षीमं यज्ञमनुनो वाजसादौ त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्र हवे हवे सुहवः शोरमिन्द्रं हवयामि शक्रं पुरोहूतमिन्द्र स्वस्ति नो मघानदात्तिन्द्रः इन्द्रः सुत्रामान्मास्ववा आवोभि सुमृळीको भवतु विश्ववेदाः भादतान् क्लेशो अभयं गृणोतु सुवीर्यस्य पतयः स्यामः तस्य वयः सुमतो यज्ञस्यापि भद्रे सोमनसे स्यामः स सुत्रामास्ववाः इन्द्रो अस्मे अर्वाच्चेद्वेषः सनुतर्युयोतोः आमन्त्रेरिन्द्र हरिभिर्याहि मयूररोमभिः मात्वा केचिन्नियमन्विं न पाशिनोऽतिधन्वेवता ये वेदिन्द्रं वृषणं वज्रबाहुं वसिष्ठासो अभ्यैर्चन् कर्कैः अभ्यैर्चन्त्यैर्केः समस्तुतो वीरवद्धातो गोमज्यूयं पात स्वस्तिभिः सदा नः समिद्धो अग्निरश्विना तप्तो हर्मो अविराट्सुतः दुहेदेनुः सरस्वती सोमशुक्रमिहेन्द्रियं तनो वा विषजाः सुतेष्विनो वा सरस्वती मध्वारजासीन्द्रियमिन्द्राय पुनिभिर्वहान् इन्द्रायेन्दुसरस्वतेन राजसेन नग्नहुम् अधातमश्विना मधुवेशिजं विषजासुते आजुह्वाना सरस्वतीन्द्रायेन्द्रियानवीर्यम् इडाविरश्विना विष समूर्ज्या सरयिं ददुः अश्विनानमुचे सुतः सोमशुक्रं वरिश्रुताः सरस्वती तमा भरद्बर्हिषेन्द्राय पादवे कवश्यो न व्यचस्वतीरश्विभ्यां न धुरो दिशः इन्द्रो न रोदसी उभे दुहे कामन् सरस्वतीः उषासानक्तमश्विना देवेन्द्र सायमिन्द्रियैः सञ्जानाने सुपेशसा समञ्जाते सरस्वत्याः पादं नो अश्विनादिवा पाहि नक्तसरस्वती देव्योः ओतारभिषजा पातमिन्द्रसचासुतेः तिस्रस्तेदा सरस्वत्यश्विना भारतीडा तीव्रं वरिश्रुता सोममिन्द्राय सुषुर्मधम् अश्विना वेशजं मधुवेशजं न सरस्वती इन्द्रे त्वष्टायसि यः रूपारूपमधुसुतेः ऋतुदेन्द्रो वनस्पतिः शशमानः परिश्रुता कीलालमश्विभ्यां मधुदुहेदेनु सरस्वतिः गोभिर्न सोममश्विनामासरेण परिश्रुताः समधाता सरस्वत्या स्वाहेन्द्रे सुतं मधुः अश्विना हविरिन्द्रियं समुचेर्धिया सरस्वती आशुक्रमासुराद्वसो मगमिन्द्रायजभ्रिरे यमश्विना सरस्वती हविषेन्द्रमवर्धयन् सविविदेव वलम्मकं नमुचा वासुरे सजा
तमिन्द्रं वशवः स चाश्विनो भा सरस्वती दधाना अभ्यनोषत हविषा यज्ञम् इन्द्रियैः य इन्द्र इन्द्रियं ददु सविता वरुणो भगः ससूत्रमा हविष्पतिर्यजमानाय सच्यतः सविता वरुणो ददज्यमानाय दाशुचे अदत्तसमुचे अदत्तनमुचेर्वसुसूत्रामज्वलमिन्द्रियम् वरुणक्षत्रमिन्द्रियं भगेन सवित्रा श्रियं सूत्रामयजाबलं दधाना यज्ञमाशतः अश्विना गोभिरिन्द्रियं मेमश्वेभिर्वीर्यं बलम् अविशेन्द्र सरस्वती यजमानमवर्धयन् ताना सत्यासु पेशसा हिरण्यवर्धनी नरा सरस्वती हविष्मतीन्द्रकर्मसु नोवतः ताभिषजासु कर्मणा सा सुधुजो सरस्वती सवृत्रः शतक्रतुरीन्द्राय दुरिन्द्रियं युव सुरामश्विना नमुचा वासुरे जजा विपिपानः सरस्वतीन्द्रं कर्मस्वावतः पुत्रमिव पितरावश्विनोभेन्द्रावदोः काव्यैर्दहसनाभिः यत्सुरामं यपिबः शचीभिः सरस्वती ईत्वा मघवन्नम्लिश्लग यस्मिन्नश्वासा वृषभासा उक्षणो वशामेषावस्पृष्टा स आहुताः कीलालपे सोमपृष्ठाय वेदसे हृदामतिं जनय चारुमग्नये आहाव्यग्ने हविरास्येते सृजीवाग्धृतं संयीप सोमः वाजसनि रयिमस्मेषु वीरं प्रशस्तं देहि सतं बृहन्तम् अश्विना तेजसा चक्षुः प्राणेन सरस्वती वीर्यं वाचेन्द्रो बलेनेन्द्राय दुरिन्द्रियं गोमधोषुना सत्याश्वावध्यातमश्विना वर्ति रुद्रान् नृमाय्यं न यत्परो नान्तर अददर्श दृश्यन्वसोऽधुषः स्वमच्यो रिपुः तान आवोढमश्विनालयं विशङ्गसन्दृशं दिष्ट्वावरिवोविदम् पापकान सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती यज्ञं वस्तु धिया धिया वसुः चोदयित्री सूनृतानां चेतन्ति सुमतीनां यज्ञं ददे सरस्वती महो अर्न सरस्वती प्रचेयत केतुना धियो विश्वा विराजते इन्द्राया हि चित्रभानो सुता इमे त्वयावः अन्वी विशन्तना पोताजः इन्द्राया हि दिशेयितो विप्रजूतः सुतावतः उपब्राह्मणी वागतः इन्द्राया हि तोतुजान उपब्राह्मणी हरिवः सुते तदिश्वनश्चनः अश्विना पिबतां मधुसरस्वत्या सुजोषसा इन्द्रसूत्रामवृत्रः द्विषन्तास्योमं मधुः ॐ शान्ति शान्ति शान्तिः